बेचे नइ आंव, आगी घलो सुलगाए नइ आंव। होगे नांगर ढीले के बेरा जवारा, मोरो नंगरिया आवत होही हो। कोठा म पैरा डारेच नइ आंव, आगी घलो सुलझाए नइ आंव। होगे नांगर ढीले के बेरा जवारा, मोरो नंगरिया आवत होही हो। ए दे आगे। कइसे अभी आगी बारे नइ हस? आ गाय बछरू ल पैरा नइ देस? ए जी, खाना तो बनात हंव जी, चुरत तो हे। आ गाय बछरू ल पैरा देस कि नइ देस? ए जी, मोर डौका, गाय बछरू ल पैरा दे डारे हंव, आगी ल धराए हंव। त कइसे कहत हस? पैरा ल कोठा डारेस नइ, आगी घलो बारेस नइ, कहिके गोठियावत हवस। हाँ जी, भकवा, मैं उसने गाना गात रहेंव जाने। तोर गाना के चक्कर में इही दे तो तोर पिटाई हो गे रिहिस हवय। इही आगी मुगी बारे नइ त पिटोइया रहे तोला। वो दे कोटवार हाथ पारत हवय, केवाईसी करवाए बर। ले चल जल्दी दे, भात ला खा के जहाँ। अभी तो भात चुरे नइ हे, भात खा के जहाँ। ले जल्दी राम जल्दी, खावा के जहाँ। स्कूल म केवाईसी होथे गा, केवाईसी बनवाए जहा। स्कूल म केवाईसी करवाए जहा गा। अपन अपन आधार कार्ड ला धर के, राशन कार्ड ला धर के केवाईसी करवाए जहा गा। स्कूल म केवाईसी करवाए जहा गा, त अपन अपन आधार कार्ड ला, राशन कार्ड ला धर के। ये कोटवार भैया, का का के निपोर हाथ पारत हस? अरे तो स्कूल में केवाईसी वगैरह होही गा, तेकर पाके हाथ पारत हंव, अपन अपन आधार कार्ड, मोबाइल नंबर ला धर के जहा जाने। ये केवाईसी के का मतलब हे गा? हाँ रे निपोर, महूं नइ जानंव गा, हाथ पारत के सकत हे। जाके पूछबे जाने, स्कूल में जाबे, केवाईसी करवाना हे कबे, त केवाईसी मन कर दिही। ये सारा निपोर मन के का का चोचला होत रथे के 24 घंटा, का निपोर केवाईसी फेवाईसी दुनिया भर के करवात रथे। हाँ, त हम फोटोकॉपी करवा करवा के हमन के पैसा ही सिरा जाथे का। का का योजना निकाल होत हवय। अरे, त वो मन के तो नियम ला तोला करेच बर लगही गा, नइ करबे त जाना तो राशन कार्ड कट जाही, केवाईसी वगैरह तो करवाएच बर लगही। निपोर करवाबो गा कोटवार, टेंशन मत ले। साले मन चोचला बना डारे जाने। स्कूल म केवाईसी करवा जहा गो। ये पाँव पारत जी कोटवार दो, का का के हाथ पारत जी? ये भौजी केवाईसी करवाए बताओ जी। ये का होथे केवाईसी जी? ये सरकार की योजना हे जी, तुमला बनवाए बर लगही जाना। जावा स्कूल चल दो, आधार कार्ड, राशन कार्ड ला धर के। छी दे, भड़वा मन का का योजना निकालत रथे, अउ हमन जाना नइ पढ़े न लिखे, अंगूठा छापन। ये भौजी तोला कुछु करे बर नइ लागे जी, आधार कार्ड अउ राशन कार्ड ला धर के जावा, सब काम हो जाही तुंहर। छी दे जी, मैं नइ जावंव, मोर डोकरा ला भेजिए जाना। ठीक तो हे भौजी, तुंहर डोकरा ला भेज दो ना जी, बनवा के ले आई, तू घर में खुश रहा। ये बाबू, त हमर घर के डोकरा तो आ तो बाय करथे जी जाना, आ के हे त बाय, कुछु ल सुने न बुझे जाने। ये निपोर नइ लागे भौजी, भेज दो तो जावा, सब काम हो जाही तुंहर। ओ नइ जानी जी दाऊ, जाना भोकवा हे, बनही त मइच जहाँ, जहाँ त पूछिए ओला। जहाँ कही तो इतना भेजिए, नीचे मइच जहाँ जाना। हाँ, कोनो दिन चल दे जी जावा। स्कूल म केवाईसी होथे गा, जहाँ गा। तुमन के सरकारी काम हने यार, बड़ योजना निकालथे जाने, तुमन के योजना देख के हमन परेशान हो जाथन। हर महीना निपोर योजना निकालत हे। अरे टुरा, हमर काम थोड़ी हे रे, सरकार निकालत हे त हमन का करबो? कोटवार तो सरकार ला कबे त ओकर टूरी पटाके योजना निकालही। लंदर फंदर योजना ला निकालत हे, हमन परेशान हो गेन। अब का करबे यार, उसने योजना हे त, उसने योजना हे त तो करे बर लगही, नइ करबे त तोर तो राशन कार्ड पानी सब बंद हो जाही। ये केवाईसी नइ करबे त नइ बने जी। मैं तो हाथ पार दे हंव जी, तुमन करिहा जी नइ करिहा त तुमन के मने जाने, मोर काम हे हाथ पारना, केवाईसी होथे त मैं हाथ पार दे हंव गली गली। अब तुमन करवावा नइ करवावा तुमन के मने। आप कोटवार त हाथ पार दे हस त करवाए बर लगही जी हमन ला जी। त का दिक्कत हे, जावा केवाईसी करवावा। हाँ, हाँ, ले कोटवार करवाबो का।